हम तो चले परदेस, हम परदेसी होगे। छूटा अपना देश, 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 हम परदेसी होगे। मम्मा, हे मम्मा। कोन ए जी, रुक आत हँव। वाह भांचा, पाँव परत भांचा। खुशी रह मम्मा। यहाँ ते का हाल बना रखेस भांचा? अउ आज ते रोवत आत हस, अइसे का होगे भांचा? मम्मा, मोला बाबूजी घर ले निकाल दे मम्मा। तोला तोर बाबूजी घर ले निकाल दे? हाँ। अइसे काबर भांचा? मम्मा, मोला कइसे तो पढ़े लिखे के इच्छा नइ होय मम्मा। नइ पढ़ों केहेंव तो बाबूजी भड़क के मोला घर से निकाल दिस मम्मा। भांचा। ओ तो अतना बोलना माँ बाप के फर्ज हे भांचा। भांचा, हर माँ बाप चाहथे भांचा कि मोर लइका पढ़ लिख के कोई काबिल इंसान बन जाए। भांचा, अच्छा चल, उहाँ पढ़े के मन नइ भइस होही, नइ भइस होही। आज ते मोर करा आगे हस, ते इहिंचे पढ़ ले भांचा, मैं पढ़ाहूँ तोला। नहीं मम्मा, मैं इहाँ काकरो ऊपर बोझ बने बर नइ आँव मम्मा। एमे बोझ वाला बात नइ हे ना भांचा। मम्मा, मैं तो कहाँ जाहूँ, कहाँ दर दर के ठोकर खाहूँ, अइसे कहिके मैं आपे के पास आँव मम्मा। मोला कुछु काम धंधा दे देतेव, दू वक्त के रोटी अउ रहे बर छइहां दे देतेव, बड़ा अच्छा रहिस मम्मा। भांचा, ते काम कथस भांचा? मोर लेड़गा कोंदा भांचा ला मैं रख के इहाँ काम करहूँ, त काय बस्ती वाला मन का बोलही भांचा? भांचा, हमर छत्तीसगढ़ में भांचा, भांचा ला श्री राम भगवान के दर्जा दे गे हे भांचा। अउ ते काम कथस भांचा? नहीं भांचा, ते पढ़ ले भांचा, मैं पढ़ाहूँ तोला। नहीं मम्मा, मोला कइसे तो थोरको पढ़े लिखे के इच्छा नइ होय मम्मा, मैं नइ पढ़ों मम्मा। अब देखो संगवारी हो, भांचा त अपन घर ले रिस दुख करके निकल गे हे, अब मोर करा हे, अब मोर कर्तव्य ये बनथे कि भांचा ला मैं सहारा देंव, आसरा देंव। अब ये तो बहुत बढ़िया बात हे संगवारी हो कि भांचा आज मोर करा आगे हे। नहीं तुमन तो जानते हो संगवारी हो, आजकल लइका ला कुछ बोलबे तो घर ले निकल जाथे, कुछ अनहोनी कर लेथे, कुछ गलत कदम उठा लेथे। अब ये तो बहुत बढ़िया बात हे कि भांचा आज मोर करा आगे हे। अब मोर कर्तव्य ये बनथे कि भांचा ला आज सहारा देंव, आसरा देंव। अच्छा चल ठीक हे भांचा, ते जानत हस भांचा, मोर कर कोई चीज के कमी नइ हे। मोर कर ट्रैक्टर हे, हार्वेस्टर हे, कृषि केंद्र हे। अब ये सब चीज के रहते हुए मैं पशुपालन ला बड़ा महत्व देथों भांचा। मैं तोला काम तो नइ कहँव भांचा, तोर से जइसे भी बन पड़े वइसे सहयोग करबे भांचा। अउ ते कब के निकले हस, खा हस ते नइ खा हस, ते घर डहर जा, पहिली नहा खा, ओकर बाद काली सवेरे बात करबो भांचा। ठीक हे भांचा? अउ एक बात अउ हे भांचा, अगर तोला यहाँ से कभी भी जाना होही ना भांचा, तो एक बार मोला बता के जाबे भांचा। ठीक हे भांचा? चल ठीक हे, चल तो। अरे, ले देख तो संगवारी हो, लगथे आज मोर संगवारी मन ना फिर मोला अकेला छोड़ के कॉलेज चल दिस। ओहो यार, लगथे आज कॉलेज अकेला ही जाय ल पड़ही। ख्वाबों में बसाया तुमको, दिलों में छुपाया है। ख्वाबों में बसाया तुमको, दिलों में छुपाया है। तुम तो मिलोगे जानम कहीं ना कहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करते रहे, दिल बेकरार करते रहे। बिल्कुल अकेली? कहाँ हे तोर सहेली? ओहो यार बीरेन, ते मोर सहेली मन ला पूछथस? देख ना जी, हर बार की तरह ए बार भी ना मोला अकेला छोड़ के कॉलेज चल दिस। तोर सहेली तोला छोड़ दिस, मोला भी लगथे कि मोर दोस्त मोला छोड़ दिस। ते भी अकेली, मैं भी अकेला, फिर एक साथ कॉलेज निकल जथन रेखा। चल ठीक हे। रेखा, कॉलेज जाए बर तो जाबो जरूर, लेकिन मैं तोला कुछ बात कहना चाहत रहेंव रेखा। अइसे का बात हे जी, बता ना। रेखा, मैं तोला का बात ला बोलों, मैं बात ला कहाँ से चालू करों, मोला तो कोई समझ नहीं आत हे। लेकिन हाँ, सच बात तो हे रेखा, जब ले तोला देखे हों ना, ना तो मोला भूख लगे, ना तो मोला प्यास लगे, ना मोर आँखी में नींद आए, ना मोला एक मिनट चैन मिले। पता नहीं मोला का हो गे हे, अइसे लगथे कि मोला तोर साथ प्यार हो गे हे रेखा। का? अरे पगला, ते का बोलत हस जी? प्यार? अउ वही मोर से? अरे पागल, प्यार कोई बच्चों का खेल नहीं जी कि जब चाहे करे अउ जब चाहे छोड़ दे। रेखा, का तोला मोर पर विश्वास नहीं हे? ते विश्वास के बात करथस बीरेन? अजी विश्वास तो ओला रहिसे, लोरी ल अपन चंदा ऊपर। का ओला ओकर प्यार मिलिस? नहीं ना। रेखा, शायद लोरी अउ चंदा के कहानी तोला मालूम नहीं हे, लेकिन हाँ, मैं सच बोलत हों, तोर बगैर जिंदा नहीं रह सकों, नहीं रह सकों, नहीं रह। अरे बस पगला बस। अरे ये का बोलत हस ते हा? तोर दिमाग तो ठीक हे ना? या ते पागल हो गे हस? कुछ भी बोले जात हस ते हा। ठीक हे रेखा, मोला तोर जवाब मिल गे। मैं तो अभी तक जियत रहेंव सिर्फ तोला पाए के खातिर, लेकिन तोला मोर प्यार मंजूर नहीं हे, तो मैं भी दुनिया में जी के का करहूँ? मैं भी जहर के पुड़िया ले लेथों अउ तोर नाम लेके आसानी से खा के मर जाथों रेखा। अजी ते का करे बर जात हस? त मोर खातिर अपन जान दे बर जात हस? अरे पगला, जतका प्यार ते रेखा से करथस ना, ओतका प्यार ये रेखा भी तोर से करथे। सच में? सच कहत हों, लेकिन डरथों ये समाज, ये लोग अउ ये दुनिया से कि तोला अउ मोला अलग मत कर दे करके। रेखा, कहीं ते मोर साथ मजाक तो नहीं करत हस ना? ओहो, ते मजाक के बात करथस? मैं तोर से सच्चे दिल से प्यार करथों जी। सच में? हाँ जी। रेखा। हाँ। बढ़ा के ते मोला जनम जनम तक साथ निभाबे ना? मैं वादा करत हों जी, मैं जनम जनम तक तोर साथ निभाहूँ। रेखा। हाँ जी। मया ला तैं पगली झन भुलाबे बढ़ा के, मया ला तैं रानी झन भुलाबे, झन भुलाबे बढ़ा के, मया ला तैं राजा झन भुलाबे। जिंदगी भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिंदगी भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे, बढ़ा के, मया ला तैं झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के, मया ला तैं झन भुलाबे। जियो नहीं तोर बिना जइसे पानी बिना धान वो, तोर कोन दुरिहाबे मोर ले, तज देहूँ परान। जियो नहीं तोर बिना जइसे पानी बिना धान वो, तोर कोन दुरिहाबे मोर ले, कसे हम परान वो। सुख दुख मा जिनगी के रतिहा एक संग पहाबो। सुख दुख मा जिनगी के रतिहा एक संग पहाबो। बढ़ा के मया ला तैं झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं झन भुलाबे। अरे उठ जा रे पगली, अरे समय ला तो देख, मोला कॉलेज जाए बर बहुत लेट होथे रेखा। अरे बाबा, अब का होगे? रेखा, आज तो मोर एग्जाम हे पगली, मैं थोड़ा से कल आ जाहूँ, कल तो मोर इंतजार करबे ना? ओहो, अभी आए हस अउ अभी जाए के बात करथस जी। अरे पगली, तोला बोले हों ना, आज मोर एग्जाम हे, यदि एग्जाम में नहीं बैठहूँ, फिर मैं तो फेल हो जाहूँ ना रेखा। 5 मिनट अउ रुक जा ना। बोलेंव ना, कल कोई मोर एग्जाम नहीं है, ते मोला जतना समय तक कबे, मैं कल ओतना समय तक रुक जाहूँ, लेकिन आज मोला कॉलेज जाना बहुत जरूरी है रेखा। ले ठीक है जी। कल आबे ना? आहूँ जी। आबे ना? आहूँ जी। बाय। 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 हाँ सेठ जी, सेठ जी नमस्कार, मैं वीरेंद्र कुमार नागपुर से। हाँ सेठ जी, वही गरीबा का लड़का। सेठ जी, आप मेरे बाबूजी को बता दीजिएगा, मेरा नौकरी लगने ही वाला है और मुझे 2 लाख रुपए की जरूरत है सेठ जी। क्या? मैं जानता हूँ सेठ जी, मेरे बाबूजी बहुत गरीब है, लेकिन ऐसे कीजिए ना, हमारे यहाँ जो 2 एकड़ खेत है ना, उसे आप रख लीजिएगा और पैसे दे दीजिएगा। क्या आप मेरे बाबूजी को समझाएंगे और समझेगा नहीं? ऐसा तो हो ही नहीं सकता सेठ जी। हाँ सेठ जी, ये मेरी जिंदगी का सवाल है सेठ जी। अगर ये 2 लाख रुपए मुझे नहीं मिला तो नौकरी मेरे हाथ से निकल जाएगा सेठ जी। हाँ सेठ जी, फिर मेरा इतना पढ़ा लिखा होने के बाद कोई काम का नहीं रह पाएगा सेठ जी। मैं बिल्कुल बेरोजगार हो जाऊंगा सेठ जी। हाँ सेठ जी, पूरे पूरे 2 लाख रुपए। क्या आप मेरे बाबूजी को समझा देंगे? ठीक है सेठ जी। अमाउंट अकाउंट नंबर से। ठीक है सेठ जी, मैं थोड़ी देर बाद अपना अकाउंट नंबर एसएमएस कर देता हूँ, फिर उसमें ट्रांसफर मार दीजिएगा। हाँ, और मेरे बाबूजी को अच्छी तरह से समझा देना। हाँ हाँ, पूरे पूरे 2 लाख रुपए हो जाएगा ना? ठीक है सेठ जी, फिर रखता हूँ, धन्यवाद। बीरेन के बाबू। हाँ। देख तो सियान, मोर बेटा बीरेन ला तो देख, पढ़े लिखे बर नागपुर शहर गे हावे। आज 3 साल बीत गे बीरेन के बाबू। 3 साल बीत गे हो। पर कोन जनी ओ लइका ले घर दुवार के सुरता आत होही ते नी आत होही। केहे रिहिस हावे, जाते भार म चिट्ठी लिख के भेज दूहूँ माँ कहिके। केहे तो रिहिस हे वो। आज 3 साल बीत गे सियनहा, एक ठन चिट्ठी ला लिख के घलो नी भेजे वो। एक ठन चिट्ठी नी भेजत हे वो, अभी तक के ओकर कोई सोरे संदेश नी आत हे वो। बीरेन के बाबू। हाँ। मोर बेटा मोला बता रिहिस सियान, मैं सेठ जी करा फोन करहूँ माँ, तुमन जाके पता लगा लो कहिके मोर बेटा बीरेन केहे रिहिस हावे। हाँ। तुमन सेठ जी कर चल देतेव अउ पता लगा के आ जातेव सियान। ले ठीक हे वो, मैं सेठ घर डहर जात हों, अगर फोन करे होही तो सेठ जी हमन ला जरूर खबर ला बताही वो। हाँ सियान, हाँ। ले ठीक हे, मैं सेठ घर डहर ले पता लगा के आत हों। सेठ जी, हवस का गा? अरे कोन ए गा? अरे गरीबा हरों गा। हाँ। वर्दी में आय गरीबा। जय राम सेठ जी। जय राम, जय राम। हाँ, अब कइसे करबे गा, किसानी काम में लगे रहबे तो समय घलो नी मिले। अरे मैं हा एक ठन खबर पूछे बर आय रहेंव सेठ जी आप करा। अरे का खबर गरीबा? अरे वो हमर बड़े बेटा बीरेन हा नागपुर गे हे। हाँ, हाँ। वो हा एक आध दिन फोन करे रिहिस का गा? हाँ, फोन करिन गरीबा। हाँ। आगे ते बने करे, पूरे घंटा जवइया रहूं मैं हा। अच्छा। वो कहाथे कि सेठ जी, मोर नौकरी अबक तबक लगइया हे। हाँ। साथ में 2 लाख के डिमांड करे हे अउ अपन अकाउंट नंबर भी बताए, खाता नंबर बोला। ओहो, 2 लाख रुपया गा? 2 लाख रुपया। अब देख सेठ जी, अब हम तो इसने गरीब आदमी गा। हाँ, हाँ। कहाँ से वो लइका ल हम 2 लाख रुपया दे सकबो सेठ जी? देख गरीबा, तोर लइका ल छोटे से बड़े करेस, पढ़ाय लिखायस, जब नौकरी के ऑर्डर आथे तो पीछे काबर हटथस? तोर तो खेत खार भी हे ना? अब खेत हे पर 2 एकड़ हे गा। एक काम कर ना, वो खेत ल मोका बेच देते, तोला मिल जाही 2 लाख रुपया। नहीं सेठ जी, वो खेत ला बेच दूं तहान मोर जिए खाए बर तो कहीं सहारा नी बाँचही गा। हाँ, वो बात तो हे गरीबा। एकर से अच्छा तुमन हा ओला गिरवी के बतौर में रख ले रहतेव। हाँ, हाँ। अउ मोला 2 लाख रुपया दे दे रहो, कहत रहेंव गा। हाँ, ये बन जाही गरीबा। बन जाही ना? बराबर बात हो जाही। ले ठीक हे, तो वइसे करो सेठ जी। गरीबा, ये लो 2 लाख रुपए। हाँ। लेकिन ये 2 लाख रुपए पकड़ नागपुर कहाँ जाहूँ कथे। हाँ। है नहीं? आजकल के जमाना खराब हे, कोई चोर चंडाल देखही ना पइसा ला, झटक के भगा जाही। अरे, सही बात कहत हो गा। एक काम करथों गरीबा। हाँ। आज भी इंटरनेट कंप्यूटर के जमाना हे। हाँ, हाँ, हाँ। यहाँ डालहूँ 2 लाख रुपया, सीधा नागपुर तक पहुंच जाही। वाह, ये तो बढ़िया बनही सेठ जी। नहीं भाई, अउ ले, कबे ले जा, कोई दिक्कत नहीं। नहीं सेठ जी, ये मोला भैया, तोर हमर लेन देन हमेशा चलत हे, ओतना काम ला तुमन कर देवा, लइका अपन पैसा ल उहाँ निकाल लेही। अच्छा, ठीक है। हाँ, ले चल, ठीक। जय सिया राम। जय सिया राम। ए, बीरेन के माँ। हाँ, बीरेन के बाबू। हमर बेटा बीरेन हा फोन करिस कथे वो। मोर बेटा बीरेन फोन करिस कथे? हाँ। का किहिस कथे सियान? ओकर नौकरी हा लगने वाला हे कहात रहिस। हमर बेटा बीरेन के नौकरी लगने वाला हे कथे? हाँ। हाँ, बीरेन के बाबू। लेकिन अब आजकल जानथस ना, बिना पैसा के कुछु काम नहीं होय। तो का करबे, 2 लाख रुपया मांगे हे वो। बीरेन के बाबू। हाँ। तैं कथस सियान, मोर बेटा बीरेन ह 2 लाख रुपया मांगे हवे कहिके। हाँ। हम तो रोजी मजूरी, बनी भूती करके अपन जीवन ला चलात हन बीरेन के बाबू। हमर बेटा बीरेन ला हम कहाँ से 2 लाख रुपया दे सकबो सियान? सही बात कहाथस वो।